ఇది ఏంటిది సూపర్ ఫాస్ట్ ఏ రండి బండిదే ఐదు నంబర్ 1 2 7 1 2 విజయవాడ సూపర్ ఫాస్ట్ ఎక్స్ప్రెస్ 4వ నెంబరు ప్లాట్ఫామ్లకు వచ్చి ఉన్నది. गाड़ी संख्या 1282 चेन्नई सेंट्रल विजयवाड़ा पिनाकिनी सुपरफास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 4 पर आ चुकी है. ट्रेन नंबर 12712 चेन्नई सेंट्रल विजयवाड़ा पिनाकिनी सुपरफास्ट एक्सप्रेस हैज arrived on platform number 4. 2 చెన్నై సెంట్రల్ విజయవాడ పినాకిని సూపర్ ఫాస్ట్ ఎక్స్ప్రెస్ 4వ నెంబరు ప్లాట్ఫామ్ నుండి బయలుదేరుటకు సిద్ధముగా ఉన్నది. గాడి సంఖ్య 1282 చెన్నై సెంట్రల్ విజయవాడ पिनाकिनी सुपरफास्ट एक्सप्रेस प्लेटफॉर्म क्रमांक 4 से रवाना होने को तैयार है. ट्रेन नंबर 12712 चेन्नई सेंट्रल विजयवाड़ा पिनाकिनी सुपरफास्ट एक्सप्रेस is ready to leave from platform number 4.